चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं
विजे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विजे।
ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय
ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं
चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे।
नमः। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे।
ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय
विचे ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं
विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय
ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये